सम्राट, आदि सदगुरु, सर्व आत्माओं के सदगुरु, सर्व सृष्टि के सदगुरु, सदगुरु सुखराम जी महाराज ने धन्य हो, धन्य हो। परम दयाल सदगुरु दरियाव जी महाराज ने धन्य हो, धन्य हो। परम दयाल सदगुरु बाबा जी महाराज ने धन्य हो, धन्य हो, धन्य हो। समस्त सभी राम स्नेही भाई बहनों को राम राम सा, प्रणाम। महाराज का, सदगुरु सुखराम जी महाराज का आत्मसार ग्रंथ है। इसमें महाराज सर्वसृष्टि के सदगुरु सुखराम जी महाराज इसमें सब आत्मा का सार बताएंगे। इण ग्रंथ में महाराज सब अंदर री बातां बतावेला। देखो महाराज, पहली पहली साखी में महाराज आपरी सता रो भारी बखान कर दिया है कि अमर देश स्थान हमारा, जां सूं हम चले आया। हंसा का जरमो जुग मांई, अवगत मोय पठाया। के अमर देश स्थान हमारा, जां सूं हम चले आया। हंसा काज रमो जुग मांई, अवगत मोय पठाया। महाराज भारी सता से, परमात्मा की सता से फरमाते हैं कि भाई मैं अमरापुर से आया हूं, मेरी सता को लेकर। मैं इस संसार में अनंत जीवों को उस देश में भेजने के लिए परमात्मा ने मुझे इस संसार में ओहदा देकर भेजा है। जब ससरूप सायब कह दो, राम जी महाराज कह दो, जब महाराज इस सृष्टि पर महाराज काल के संवाद में फरमाते हैं कि मैं इस संसार में आने से पहले मैंने परमात्मा को कहा कि मैं कैसे इस संसार का भला करूंगा। जब राम जी महाराज ने कहा, हुक्म आदेश किया, अरे सुखराम जी महाराज, आप डरो मती ना जी, आपरी देह में बैठर अनंत जीवां रो कारज करांला जी। आपकी देह में हम बैठेंगे और पूरी दुनिया पे डंका बजाएंगे। कौन सा डंका? जीव को काल के मुख से बाहर निकालकर हमेशा हमेशा के लिए अमर कर देंगे। कि हमको सायब भेजिया, हमें परमात्मा ने इस प्रकार इस संसार में भेजा है भाई, इसलिए परमात्मा ने भेजा है। कबीर सा आए, दादू सा आए, दरियाव जी आए, सब संत महात्मा आए, केवली भगवंत इस सृष्टि पर अवतार लेकर नित्य अवतार बनकर आए। फिर ससरूप सायब परमात्मा राम जी महाराज ने विचार किया कि सारे संत गए, जीवों का उद्धार करने के लिए गए, पर धीरे धीरे वहां पर संप्रदाय बनने लगे। अन्य मायावी भक्तियां पहुंच गई। देख रहे हैं आज इस संसार में मायावी भक्तियां पहुंच गई, शिव जी पहुंच गए, कृष्ण जी पहुंच गए, तब तो भाई जीवों का कारज ऐसे तो होगा नहीं। तब परमात्मा ने विचार किया कि जम जालम की त्रास सूं हंसा करी पुकार, सुखिया सायब आविया ले जन कूं अवतार। अनंत जीवों को तारने के लिए महाराज इस सृष्टि पे पधारे हैं कि सांच झूठ का करूं निवेड़ा, भेदा भेळ न राखूं, सबई करूं न्याव सूं दूरा, असत मुख नहीं भाखूं। साच ब्रह्म, झूठ माया का निर्णय कर दूं। सच्ची बात क्या है, झूठी क्या है, एक एक व्यक्ति के बारे में बता दूं। साहिब जी महाराज परवाणा में लिखते हैं कि भाई जी, म्हारा सूं मिलिया जीव हाल मोख नहीं पहुंचा जी। म्हारा सूं मिलिया हाल जीव मोक्ष नहीं पूगा जी। कोई तो त्रिगुटी में बैठा जी, कोई जमपुरी में बैठा जी, अन्य अन्य लोकां में बैठा जी। एक एक रा नाम बताई दां, पर कागद में मावे नाय जी। के म्हारा सूं मिलिया जीव अलग अलग लोकों में बैठे हैं, ढीली धर के, भरोसे और अन्य अन्य लोकों में बैठे। महाराज के कोई तो आय ने पाछा अवतार ले लियो, कोई तो पाछा आ इण राम सभा में बैठ गया, और कोई देवता री पुरिया में बैठा छे, और कोई अन्य अन्य लोकां में बैठा छे जी। भाई जी, महाराज रो भजन करजो, भक्ति ने बड़ी मानजो, भजन करोला तो राम जी महाराज भलो कर देसी। क्यों लोग सरणा ने बड़ो मान ले, सरणा बांधना बहुत बड़ा है भाई। पर महाराज के लोग इणी भरोसे बैठने की कोशिश करे, मेहनत नहीं करनी चाहे महाराज के। अड़ा कोई संत नहीं रिया। रामदास जी महाराज रिया खेड़ापा में, तो वे कई करियो, परमात्मा री भक्ति करी। और जिण टाइम वेद हरिदास जी लेणी चाहता था, हरिदास जी कने गया और हरिदास जी फट आडो दे दियो। और पाछा रामदास जी महाराज मिलिया, जणे हरिदास जी विचार करियो, हाल आयो है ओ। रामदास जी महाराज रे प्रति कियो कि हाल भेद तो दे दूंला, पर 6 महीना बाद दूंला। 6 महीना रे बाद में मैं भेद दूंला, नहंचर निज नाम, पर वा लाय लागेला जणे। महाराज लिख्यो नी कि जाग्यो नाव तंत्र हरियो, जद तद केवल पासी, लाखई खून गुना पड़ जासी, तोई मिनखा तन पासी। नैनचर रो तो इत्तो भारी पराक्रम बतायो, जिणे अंदर नैनचर प्रगट होगो, अगर विने हाथ रो कोई केवली रो खून भी हो जावे, केवल संत रो भी, तो विने मिनखा तन मिले। देखो, अब कित्तो बड़ो, इत्तो बड़ो नहंचर रो पराक्रम है भाई। देखो, नहंचर निज नाम रो सुखराम जी महाराज कित्तो भारी पराक्रम बतायो है। जिन जिन सूं आप मिलिया, राजा चंदूलाल, तांतिया, अन्य सब जित्ता ही लोगां ने मिलिया महाराज, पहला नहंचर रो पराक्रम बतायो, नहंचर निज नाम। क्यों? महाराज के ABCD रो A तो भाई अठूं ही शुरू होवे है। बिना नहंचर जीव इन मोक्ष में नी जावे। शरणो ले ली, आणो पड़ी, वा लाय लगणी चाहिए महाराज की। राम राम करता माथा माथे धोळा बाल आयगा है और महाराज के कीं अनुभव नी रियो। क्या खेत री मूली है भाई, सामने आ, मजाल पड़ी है कांई भाई। माथा माथे बाळां काळा सूं धोळा हो गया, अभी तक नहंचर का मालूम नहीं है, हमें ध्यान का मालूम नहीं है, तब तक महाराज के खाली है बंदा। कोई भी हो, गादीपति हो, सत्ता रो पति हो, किनो ही हो, जद तक महाराज के बा सूरवीर सत्ता जद तक नहीं प्रगट होवेला, तब तक महाराज के बंदा उण देश रा सपना देख रिया हां आपां हाल। मैं आऊंला, महाराज कियो, मैं आऊंला इण दुनिया में और नैंचर रो खांडो लेर आऊंला। पूरी दुनिया ने तार देऊंला मैं। पूरी दुनिया रा हर एक लोगां ने महाराज आदि सतगुरु सुखराम जी महाराज पूरी सृष्टि ओपन चैलेंज कर दिया, ओपन। के कोई चिंता मत करजो, म्हारी देह बरतीज गई है। 90 साल मैं संसार में रह्यो हूं भाई, और जित्ता ही नहंचर निजनाम परमात्मा री अदृश्य शक्ति हाथे पाछो सृष्टि माथे सत्ता स्वरूप सूं आऊंला। मोक्ष में गयो हूं, पर ऊपर अमर लोक में बैठो बैठो मैं इण मर्त लोक माथे नजर राखूंला। मैं नहीं छोड़ूंला इण दुनिया ने, इण दुनिया ने जीवां ने नहीं छोड़ांला, मोक्ष में लेर जावांला। आ बात महाराज मुखारबिंद सूं कहवे है। सुखराम जी महाराज, महाराज रा परम शिष्य सत्ताधारी सुखशरण जी महाराज कियो, महाराज, आ भक्ति तो आपरी कठिन घणी है, जीवां सूं निभेला नहीं, आ भक्ति कठिन घणी है। अरे सुखशरण जी, कांई बात री चिंता करो छो? म्हां आपरी देह में बैठर अनंत जीवां रो कारज करांला जी। महाराज बोलिया है, महाराज जिण टेम भेद बतायो, महाराज भेद बतायो जिण महाराज ने सुखशरण जी महाराज कियो के अड़ो भारी भेद आपरो। अरे भाई रे, इणो कीकर जीव जागेला, नो कीकर ओ नैंचर जागेला। अबार कोई भेरू है, भोपा है तो 1 मिनट में काम कर ले, पर ओ नैंचर कीकर जागेला, आ सतसबद री सत्ता कीकर जागेला? आ महाराज री सत्ता है, आ वर्तमान में चल रही है। जीव सुध बुध भूल जावेला। महाराज के आऊंला दुनिया में, यूं मत जाणजो सुखराम जी महाराज तो धाम पधारगा। सुखराम जी महाराज आज आपणे राम सभा में बिराजिया है। महाराज के देह धार नहीं आऊं, देह धार नहीं आऊं, देह धार ने आऊं तो आ दुनिया धोळी फिर जावे जी। महाराज रो जागरण करजो, महाराज री बरसी माथे संगत करजो भाई। म्हां राम सभा में आयर सगळा राम सनाया रो निंगो कर लांला जी। एक एक ने पहचान लेवांला जी। महाराज पधारेला जणे देख लीजो भाई, आ ई रीत होवेला जी। कोई लारे मत रहीजो भाई, महाराज पधार गया जी। सतस्वरूप साहेब री सत्ता लेर पूरी दुनिया ने तारण ने वास्ते महाराज, कोई भाई मन में ओछो विचार मत लीजो। कोई भाई मन में ओछो विचार मत लइजो। आ राम जी महाराज री सता है। महाराज के पूरा शरीर में सता समाधि लाग जावे जी। काई करां जी, अबे मायने राम धाम उचियाड़ा परा गया जी। अनंत जीवां ने तारण ने ओ सता रो पराक्रम है भाई। जीव सुध बुध भूल जावे जी। ओ मौको आयोड़ो है, कोई लारे मत रहिजो भाई, कोई शर्म मत करजो भाई। महाराज सता स्वरूप सूं इण राम सभा में पधार गया जी। अनंत जीव उतरेला, अनंत जीव उतरेला। इण बात में कोई झूठी जाणजो मती ना जी। महाराज के मैं राम जी महाराज री सोगन खायर केवूं जी। पूरी राम सभा में महाराज आया ने घणा दिन रिया, पण महाराज रो जोग मेळा में आबा को थो जी। महाराज पूरी दुनिया ने तारण ने पधारिया जी। आप धिन्न छे, आपकी सता धिन्न छे जी। महाराज के आवला जणे राम सनाया रे शरीर में शब्द मावेला नहीं जी। ओ इण सता रो प्रमाण है जी। कोई लारे मत रहिजो भाई। ओ भारी सता है, आ महाराज री सता है जी। कोई डरजो मती, भरपूर भजन करजो। म्हां अमर विमान लेर आवांला। सगळा जीवां ने अमर विमान में बैठर लेर जावांला। ताने धन्य हो, धन्य हो। वासियां ने धन्य हो, धन्य हो। तारण जहाज ने धन्य हो, धन्य हो। भाई महाराज आपां ने नहीं मिलता तो आपां डूब जाता जी। आज रे दिन आपणा दादा गुरु बस्ती राम जी महाराज अमर विमान में बैठर परमात्मा रे देश पधारिया। महाराज धिन्न छे, महाराज री सता धिन्न छे। मैं तो पापी दुष्टी हूँ जी। महाराज पत्थर ने पारस कर दीना जी। इतो भारी ने जबर सता रो पराक्रम है। कोई लारे मत रहिजो भाई। ओ समो आयगो, ए करोड़ई हंसा जाय, करोड़ई हंसा जावेला। कोई लारे मत रहिजो बंदा। महाराज देव नी आया, महाराज सता ऊं पधार गया है। महाराज के आवला जणे जीवां में शब्द मावेला नी भाई, शब्द मावेला नी। जणे महाराज सतस्वरूप राम जी री कृपा री वी, जणे पहाड़ी माथे बैठा हा, भजन करता हा, जिण टेम आंखियां ऊं नदियां बेगी, नदियां, नदियां। के प्रीत लगी व्याकुल भयो, प्रीत लगी व्याकुल भयो, विरह लगी जाय रोय, से हंसा सुख राम के तिरता वार न पाय। धिन हो, धिन हो शिरोमणि महात्मा री सता ने। अबे इने पूरबला जीवां रा भाग जागा है। धन्य हो महाराज री सता ने। महाराज एक एक चीज रो निर्णय करियो है। आयर पूछो भाई, पूछ्या बिना बतावांला नी। उत्तम पुरुष को ओद्रम होई, पूछ्या बिना ने केवे नाई। आत्म सार पढ़ रहे हैं, आत्मा का सार क्या है, जो सुखराम जी महाराज ने पहली साखी में बता दिया। पहली साखी में महाराज ने पूरी दुनिया को बता दिया कि परमात्मा की अदृश्य शक्ति को अपन नहीं पा सकते भाई। अदृश्य शक्ति है सतस्वरूप साहेब राम जी महाराज की, ये अदृश्य शक्ति है। जीव सुध बुध भूल जाता है। हाँ, महाराज ने लिखा है, आंखों में से वीरें आ जाती है। हाँ, महाराज ने लिखा है, जीभ से जगह छोड़ के उछलने लग जाता है। हाँ, महाराज ने लिखा है, आकर पूछिए। एक एक चीज रो निर्णय करियो है सुखराम जी महाराज, एक एक चीज रो। भाई, थारे माथा में आपणा कित्ता बाल है, पण बालां तक रो महाराज निर्णय करियो है। महाराज के भारी सता काम करेला, जीवां में शब्द नी आवेला, बा लाय लागेला नहीं नी, जब तक नैणचर प्रगट नी होवेला। यूं भोरा फतलो नैणचर प्रगट नी रेवे, मतलब यूं भोला भाला में नैणचर कदी नी आवे। वा लाय लागे, रामदास जी महाराज रे लागी, आंख्यों आंसू री नदियां बेगी नदियां। जणे हरिदास जी महाराज कियो कि अरे रामदास, अबे थने नाव देऊं। जो 6 महीना में जो काम होणो हो, वो आज ही होगो भाई। कई करां, महाराज री सता है, आ परमात्मा री अदृश्य शक्ति है, जिणरो कोई वार पार नहीं पायो बंदा। आ परमात्मा री अदृश्य शक्ति है। महाराज के लाग जाओ, इण नाम में लाग जाओ, जिणरो कोई वार पार नहीं है। बराबर नेठाऊं कल बैठा हो, जीव सुध बुध भूलगा। महाराज पधारगा राम सभा में, सतस्वरूप री सता लेर जीव सुध बुध भूलगा। आ परमात्मा री अदृश्य शक्ति है, कोई ठोक्यो ही नी रोवे भाई। आ परमात्मा री अदृश्य शक्ति है, जिणरो कोई वार पार इण दुनिया में कोई नी पावेला। अड़ा आपणा मालिक हा और अड़ा आपणा मालकां रो सरणो हो। बे महापुरुष आज इण राम धाम माथे पधारगा है। ओ नी बधावां ए सतगुर आपणा, प्रभु जी पधारिया ए स्वामी, आज सुख पूरा सारे साथीड़ा बधावे श्याम जी बुआ से मीरज हीरा जय वो नी बधावां ए सतगुर आपणा। धन्य हो, धन्य हो महाराज री सता ने। मैं सोच्यो कई करांला, कीकर पढ़ांला, वाणी जी कई रेवेला। महाराज के चिंता मत करजे बेटा, महाराज आपरो काम अपणा आप करेला। जिको थाने काम बढ़ायो वो करता रहिजो, बाकी महाराज खुद अपणा आप अपणो काम करेला बेटा। एक दिन मैं सो रियो तो रात रा नींद में एड़ो ही सपना आया के जीव आय आय ने नैणचर निजनाम रे बारे में पूछ रिया है। नींद रे सपना में, हकीकत बात है, मैं संसार रे काम में झूठ बोल सकूं, पर महाराज रे काम माथे गर्दन भी कट जावे तो झूठ नी बोल सकूं। के साहेब तो सुखराम के सांच बेण में होई, परमात्मा सांच में है, भक्ति में सांच चले भाई, भक्ति में सांच चलेला, बाकी भक्ति में ही सांच चले। संसार में झूठ बोलो, इणो महाराज के पेट रे कसब वास्ते सुखशान जी महाराज फरमायो भाई, इण वास्ते संसार झूठ बोलने आपरी, इणो कोई मारना नी राखे महाराज के। पर भक्ति मार्ग माथे सांचपणाऊं चालणो है। गर्दन जावे तो जाण दो, झूठ न बोलो को, सायब तो सुखराम के सांच बेण में होय। तो रस्तो बेरयो, निमक ढील नहीं खा, समो आया सुखराम के, क्रोड़ाई हंसा जाय, क्रोड़ाई हंसा जाय। समान सामा चल आवे, चल चल स्नान अमर कपड़ा बण जावे, अमर काया कामणी संत बधाई। तो रस्तो बे रयो निमक डील नहीं खाय। सतगुरु आद का आतम का गुरु ख्वाय। तेरी महिमा अगम है, क्या जाणे जुग मांय, क्या जाणे जुग मांय। बुध ज्ञानी सारा, ज्ञान ध्यान करे विचारा। सुखराम हंस परमहंस वे, सो खुद बैठे आय। मैं सतगुरु आद का आतम का गुरु। धन्य हो। बेला देत हूँ सुण लीजो निज धाय, ब्रह्मलोक की चाय हुवे सो आजो मम पास, सो आजो मम पास। निम के मांय मिलाऊं, जतन करूं बहु भांत, संग कर ले मैं जाऊं। सुखराम हंसा के कारण दे धरी निज बास, अण बेला देत हूँ सुण लीजो निज दास। धन्य हो। आ महाराज री सता रो प्रमाण है भाई। इण वास्ते महाराज के आत्म सार, एक एक साखी रो सार कर लीजो। कोई लारे मत रहीजो। देखो, छोटा छोटा बाल बच्चा रे आंखें में आंसू आयगा। परमात्मा री अदृश्य शक्ति है आ। अठे अपणा दिमाग नहीं चलता भाई, म्हारो दिमाग फेल है। बड़ा बड़ा जठे आ संसारी विज्ञान नहीं पहुंचे, वठे सदगुरु पहुंचे। बचेड़ा आदि सदगुरु सुखराम जी महाराज पहुंचे भाई। जठे दुनिया नहीं पहुंच सके, वठे परमात्मा पहुंचे, वठे राम जी महाराज पहुंचे। नैणचर क्या होता और जगे कीकर, बा लाय लागे नी। एक तो कई रेवे, एक आदमी रे अठूं गांव अमेलो बैठो है अठे, ने बारे जावणो है गांव में। पहला तो केवो जा परे, ओ नी जावे। और विने के थारो धन लेने जा रिया है, लूट रिया है, वो तो उणी टेम अड़ो दौड़े, जिण टेम वा लाय लागे नी, जणे ससरब सायब परमात्मा बठे प्रगट हो जावे। बार वा लाय इण शरीर में लागे जणे रेवे महाराज की। जड़ा संत लगाई है बाबा जी महाराज, रामदत्त जी महाराज रे आंखों सामने हमेशा अरदास ही करता रहता कि हो महाराज, आप कृपा करो, आप कृपा करो। टालनपुर में जावता तो आज भी रामसनेही केवे टालनपुरा के अड़ा वे मिश्रीलाल जी आपरा अठे बिराजता, वांरे आंखें वां आठ पोर आंसू बहवता, बे आंसू री एक एक कीमत परमात्मा देख रिया था कि देखो भाई, मृतलोक में अड़ा भी केवली भगवंत जो आठ पोर महाराज अता मतलब वीरे वैराग होता, जिणो कोई वार पार, वो फल आज आपां ने मिल रियो है। वरना आपां सगळा जो जो महाराज भेद लियो, वे आज सब आपां काली धार इण भवसागर में डूब जाता। अड़ा महापुरुष नी मिलता, अड़ो शरणो नी मिलतो, तो आज आपां काली धार इण बे में बह जाता महाराज के। धिन है, धिन है अड़ा गुरु महाराज, जो आपणे के चले आपणे पांव धिन सो पंथ बतावे। चालणो तो आपणे, पण यूं नी आपणा गुरु महाराज पुगाई दे हेठ। गुरु महाराज आपने नैणचर दियो है, आपने शरणो बतायो है, आपने सुखराम जी महाराज कुण है, बे सतगुरु जी महाराज बतायो है कि टालनपुर धाम रा मोटा मालिक आपणा टालनपुर रा धणी, बे आपणो कारज करे बेटा। टालनपुर रा धणी कुण? सुखराम जी महाराज। सब जगह रा धणी सुखराम जी महाराज के वे आपणो कारज करे बेटा। जदे महाराज जी कृपा हो जावे तो अनहद जीव पत्थर समान रेवे, बे पारस हो जावे। कंचन सूं मिलता ही पारस कर दीना महाराज के। साहिब जी महाराज कियो के भाई जी, म्हारा सतगुरु जी महाराज मने 24 साल री उम्र में छोड़र सुखशरण जी महाराज धाम पधार गया जी। लारे दुनिया म्हाने टाबर टाबर केवे जी, काई करां जी। अठे दुनिया रे सामी रोवां तो दुनिया म्हाने गेली समझे जी, पर म्हां करां काई, हरसोर जाई रूणा घणा जी। जणे सुखशरण जी महाराज कियो, बेटा रामनाथ, तुम चिंता करजो मती ना जी, कलयुग आसी जणे जीवां रो भलो तुम ही करसी, अनंत जीव तारसो, चिंता करजो मती, अबार कलयुग आणा में देर है भाई। महाराज इतनी अरदास करता, जिणो कोई वार पार नी पायो, वार पार। वास्तव में महाराज ने आपां जितनी अरदास करांला, वो सोनो है, सोनो। थोड़ा दिन पहला आप हमारे अमर आनंद राम सभा ग्रुप में जुड़े हुए होंगे, जब एक छोटा सा बच्चा का मैंने वीडियो भेजा था। वो बच्चा कैसे मिला? मैं डेली मेरे ग्राउंड में घूमता हूँ, चक्कर निकालता हूँ। जब मेरे फोन में सत्संग चल रही थी, जब मैं घूम रहा था, जब मैं तो चल रहा था, मुझे आकर बोला, पता नहीं कि मुझे ये ज्ञान बताओ, मुझे ये ज्ञान बताओ। मैंने कहा, मैं क्यों बताऊं तेरा ज्ञान भाई, तेरे पापा मुझे डांटेंगे अभी कि तू मेरे बच्चे क्यों बिगाड़ रहा है, मैं क्यों तेरे चलते हुए हाथ पे हाथ, तेरे सिर पे हाथ धरूं, तुझे कुछ पुकारूं। जब उसने कहा, मुझे बताओ आप क्या कर रहे हो, मैं कह्यो, मैं तो कुछ गलत कर रहा हूं। कि आज गलत कर रहे हो वो भी बताओ, जो कुछ भी कर रहे हो वो भी बताओ। मैंने कहा, मैं नहन चरण निज नाम। सतगुरु जी महाराज, ऐसे संत जन, ऐसे महापुरुषों का हमारा शरणा है, ऐसी हमारी भक्ति है। वो कैसे बालक को पहचान पड़ी? वो बालक क्या जानता था? वो तो खेलने आया था वहां पे। उसको महाराज का पता नहीं, अगले जन्म में जीव होंगे। जब महाराज की ऐसी कृपा हुई तो उसको मैंने बोला, भाई महाराज का नाम लो भाई। सुखराम जी महाराज अपने आदि सदगुरु, कोई भी मिल जाए दुनिया में किसी समय, महाराज का नाम लो और महाराज को उसको बोलो भाई भक्ति कर। ऐसे ऐसे महाराज के इस राम सभा में जितने भी बैठे हैं उन सब का कर्तव्य पालन है कि अपना गुरु कार्य करें। पूरी दुनिया के हर एक लोग करेंगे तभी महाराज का काम होगा। मैं सोचूं कि मैं ही करूंगा सिर्फ भाई रे, दूसरा कोई मत करना, तीसरा वही करेंगे भाई, हमारे गुरु है वही करेंगे, या वही कोई बाहर के लोग हैं भाई वही करेंगे। नहीं, हर एक व्यक्ति का कर्तव्य पालन है भाई। क्यों ये सदगुरु सुखराम जी महाराज की भारी अद्भुत सत्ता है। एक एक, वो कहते हैं, बूंद बूंद से घड़ा भरता है। तो आज देखो, एक एक करते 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 अब नए जीवों को इस मार्ग में जोड़ना है। आज आप हैं और मैं हूं, डेली आते हैं, संगत करके जाते हैं, अपना काम तो हो जाएगा, इतना विश्वास है महाराज के शरणे पर, आदि सदगुरु सुखराम जी महाराज के शरणे पर, कि महाराज के मुझसे मिल गया, तीन जन्म में मैं पार कर दूंगा। और इसी जन्म में जाना है तो भारी भजन करना पड़ेगा, हर एक लोक को छेदन करना पड़ेगा और 10वें द्वार को पार करना पड़ेगा, तभी इस मायावी संसार से छुटकारा मिलेगा। बाकी महाराज तीन जन्म में जीव को पार पहुंचाते हैं आदि सदगुरु सुखराम जी महाराज। ये भरोसा है, विश्वास है, ये महाराज की सत्ता है। जब अब अंदर प्रगट होगी तब आप खुद बताओगे, मैं नहीं बताऊंगा, आप खुद बताओगे कि वास्तव में भाई आपका शरणा अलग है, आपकी ये सतस्वरूप परमात्मा की भक्ति अलग है, इसमें पराक्रम अलग है, ये कुछ अलग चीज है जो अदृश्य परमात्मा का। वास्तव में महाराज लिखा, प्रेम प्रेम में किला ढावे, प्रेम प्रेम में किला ढा लेता व्यक्ति। जिस प्रकार संसार में प्रेम होता है, ये तो एक अपन मायावी संसार से प्रेम कर रहे हैं। मैं आपसे प्रेम करूं ना, आप मुझसे प्रेम करो, ये तो एक स्वार्थ का प्रेम है। आप मुझसे कर रहे हो इसलिए मैं आपसे कर रहा हूं, वरना थोड़ी करता। वन साइड लव थोड़ी होता। दोनों का प्रेम मिलेगा। ये तो एक स्वार्थ की बात होगी, आप कर रहे हो इसलिए मैं कर रहा हूं, मैं कर रहा हूं इसलिए आप कर रहे हो। ये चीज संसारी चीज है। वो अद्भुत बिना स्वार्थ का प्रेम परमात्मा के प्रति प्रगट होते ही नैन चरण निज नाम की सत्ता आपके कंठ कवल पर आकर प्रगट हो जाएगी। प्रेम प्रगट होते ही, बिना प्रेम सुखराम के जीव भले जीवन कितना ही बार राम राम करता रह जाएगा, बाल धोले हो जाएंगे, पर वो अदृश्य शक्ति नहीं प्रगट होगी अंदर शरीर में। और जिस जिस व्यक्तियों को अनुभव में नहीं आ रहा है, वो विचार करे, नहीं तो पीछे रह जाओगे भाई। शरणे में रहते हुए पीछे रह जाओगे। अगला जन्म वापिस धारण करना होगा, अगले जन्म में वापिस आना पड़ेगा। और अगले जन्म में वापिस आकर मनुष्य जन्म किसको मिलता है? जिसके नैंचर होता है, जिसके नैंचर निज नाम की सत्ता होती है। महाराज ने पल भर संगत का पराक्रम बताया कि संगत पल की भली, करसी बहु गुण होय, युग युग में सुखराम के शेष गुणा फल होय। इतना भारी गुण एक पल भर की संगत का महाराज ने बताया। अब कोई व्यक्ति सोचेगा, पल भर की संगत सुन ली भाई, मेरा तो काम हो जाएगा। अरे काम होगा कब? समय लगेगा। वो मनुष्य तन का पट्टा नहीं मिला अभी तक। वो आपको जब भी आप आओगे मनुष्य जन्म धारण करके, तब आपको केवली भगवंतों का सानिध्य मिलेगा, सानिध्य मिलेगा। मनुष्य तन का पट्टा लेना है और लख 84 की हमेशा इस गांठड़ी को मिटानी है, तो महाराज फरमाते हैं कि भाई ये नैंचर की सत्ता इस शरीर में प्रकट करनी होगी। मनुष्य तन का के अमर पट्टा लिख देवे म्हारा सतगुरु, अमर पट्टा लिख दे म्हारा सतगुरु, जे कोई शरण आवे म्हारा सतगुरु भाया ए सैया, सब सेरा बटत बधैया म्हारा सतगुरु आया ए सैया। के अमर पट्टा मिल जाएगा भाई, अमर परमात्मा के घर का अगर पट्टा लेना चाहते हो और इस आवागमन से मुक्त होना चाहते हो तो भारी भक्ति करनी पड़ेगी। स्ट्रिक्ट होकर, स्ट्रिक्ट होकर, सावधान होकर, खबरदार होकर। सुख सारंग जी महाराज को बस्ती राम जी महाराज इसलिए प्यारे लगते थे, जब रात और दिन ढाम ढाम बराबर कल से ढाम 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 ढाम, मतलब जड़ लग गई, जड़। के जड़ लागो रे संतां, जड़ लागो, ओ तो राम भजन रो जड़ लागो, हरि रे भजन रो जड़ लागो, जड़ लागो रे संतां, जड़ लागो, ओ तो राम भजन रो जड़ लागो, हरि रे भजन रो जड़ लागो, गिगन मंडल मांय घेरो घेरो गाजे, गिगन मंडल मांय घेरो गाजे, सूता म्हारा भाईड़ा अब जागो, जड़ लागो रे संतां, जड़ लागो, तो राम भजन रो जड़ लागो, हरि रे भजन रो जड़ लागो। धन्य हो। आ महाराज जी सता रा आज, सुखराम जी महाराज जी सता रा आज आपां अरस परस दर्शन करिया, अरस परस। महाराज रा कीकर वा रीत बणे और कीकर आ शरीर में प्रगट होवे। थोड़े दिन पहले हमारे महाराज जी कहीं बाहर गए थे सत्संग करने के लिए, लोगों ने निंदा कर दी। उन लोगों को भी मालूम नहीं है, भोले हैं। रामनाथ जी महाराज कहते थे के भोळा ने साधां रे बारे में कई केवां रे तो यूं ही निंदा करता रेवे। है, साधां रे बारे में कई निंदा करां आपां, आपां कई केवां दो शब्द आं बारे में, आगा बाळे नी यार। आपणे महाराज जी मोटो सता रो झंडो अठे रोप ने गया है। जणे साहिब जी महाराज इतना निर्मल रहता, कुछ नहीं कहता। और उण दुनिया रा हाल बहुत बुरा रिया है। उनको पता नहीं है, उनकी दुनिया हिला देते हैं वो परमात्मा जो महापुरुषों की निंदा करता है। उनको अभी सुध बुध नहीं है, असली पराक्रम उनको मालूम नहीं है। सुख शरण जी महाराज ने कहा, जब राम सभा में आऊंगा, महाराज ने कहा, साहिब जी महाराज ने, जब जसरूप जी ने कहा, आपाणा महाराज तो धाम पधार गा सुख शरण जी, अब आपां कांई करां? जणे सुखराम जी महाराज, सुख शरण जी महाराज, साहिब जी महाराज कियो के भाई जसरूप, आपाणे किण बात री चिंता छे जी? आपणा सतगुरु जी महाराज आपणे सगळा ने आज्ञा दे धाम पधारिया जी। और जीवां में नैणचरी सत्ता प्रगट करने पधारिया। आपण भगवंता ने धन्य हो, धन्य हो। कि आपणे किण बात री चिंता है भाई? आपणा सतगुरु जी महाराज ऊपर तपे है। इण वास्ते महापुरुष तमाने मालूम कोनी के सतां रा महापुरुषां री निंदा करनी भारी निंदनीय है भाई। उणो जन्म जन्म तक क्यों महाराज जाणे, संत जाणे, संतां री कांई पहचान है, संतां री कांई पहचान है, कांई करणी है। वो कहते ना, साधु अपनी साधुता नहीं छोड़ता, दुष्ट अपनी दुष्टता नहीं छोड़ता है। संत बाबा जी महाराज इतना निर्मल हा, मैं तो नी मानूं कदी निंदा करी रे किणी आप वे, किणी निंदा नी करी आज तक पूरी जीवन भर में। तो आज देख लो, आज देख लो, धाम माथे चार चांदणा है और ससरूप साहब आपरी सतां रा अरस परस दर्शन करा रिया है। ओ सतां रो पराक्रम है, सतां रो। सतगुरु परम सनेही ओ म्हारा सतगुरु परम सनेही ओ राम मिल्या इण देही ओ म्हारा सतगुरु परम सनेही ओ म्हारा सतगुरु परम सनेही हो राम मिल्या इण देही हो। जीवत मोख मिलाया हो, जीवत मोख मिलाया हो, राम खोट सब पाया हो, म्हारा सतगुरु परम सनेही ओ म्हारा सतगुरु परम सनेही ओ राम मिल्या इण देही ओ। न छुप न छाया हो, रूप न छुप न छाया हो, देस पधाया हो, म्हारा सतगुरु परम सनेही ओ म्हारा सतगुरु परम सनेही हो। या इण देही हो। धन्य हो महाराज, महाराज री सता ने। आज महाराज म्हारी आत्मा केवे है, महाराज अदृश्य रूप पधारगा है। मैं आने लोगां ने ट्रेनिंग नी कराई, आ परमात्मा री अदृश्य शक्ति है भाई। जिण टेम नैणचर निज नाम आवे, जणे कई बार रीत अड़ी बणे भाई। आ रीत बणिया करे। कोई चिंता मत करजो भाई। महाराज अदृश्य रूप को अपने बीच में बैठा है। साहेब जी महाराज कहता के भाई जी महाराज, आपणे सगळा जीवां माथे दिन में तीन बार माथा माथे हाथ फेर जावे, दुनिया ने मालूम नहीं। महाराज आपणे माथे दिन में तीन बार माथा माथे हाथ फेरने जावे, दुनिया ने मालूम कोनी के महाराज कड़ा जबरा है, किता जबरा मालका रो सरणो है। अरे प्राण चले जाए उसकी गम नहीं है। अगर आज आपणे कोई केवे कि भाई राम रतन, इधर से तेरे ऊपर पिस्तौल चला रहा हूं, ये सब कुछ छोड़ दे, या मर जाओगे, या मैं क्यों मर जाएंगे, महाराज के चरणों में चढ़ जाएंगे। पर ये सरणा, साहिब जी महाराज कहता कि साधु कहते थे महाराज ने कि आप भक्ति कितना दिन करोला थे? साहिब जी महाराज 24 साल की उम्र में आ बालक, एक बालक जेड़ा 24 साल, 22-23 साल रो लड़को कड़ो रहे, 22 साल की उम्र रा, हाँ। जण लोग हो जावे टाबरिया है, पर ठा कोनी महाराज खुद बिराजिया मांयने सता रूप। जणे लोग कहता कि भाई एक जीव रेवे, अमल रेवे, बिने अमल रो नशो उतर जावे जी, पण माणी भक्ति पक्की घणी छे। पर माणो तो नशो इन मरतलोक में रेवाला, जठे तक ओ महाराज रो सरणा रो नशो उतरेला नाय जी। नरंता ने धन्य हो, धन्य हो। ओ नशो है अपने भक्ति रो। नशो करो तो भक्ति रो करजो भाई, दूसरा नशा मत करजो। अड़ो नशो हो जावे, आदमी आपरी सुध बुध भूल जावे। अपना सतगुरु जी महाराज, बाबा जी महाराज आठ पोर जिन समय ब्रह्मलीन में समाया तो सुध बुध भूल गया, सुध बुध भूल गया। राणा बाई जी महाराज, राणा बाई जी धाम सिधायगा, पर सुख शरण जी महाराज रे मांयने अंदर आई ने वा पर्ची लिखाई दी कि मैं त्रिकुटी में हूँ, मैं त्रिकुटी में बस रही हूँ। जीवां ने कह दीजो, संसार रो काम रे तो कर देवांगा। ज्यूं महाराज आपरे अनंत संत के भाई मैं किणी मांयने आए ने कोई चीज लिखा सके, बिनो अपन हर चीज रो खुलासो हो जावे। दरियाव जी महाराज रिया, किशनदास जी महाराज रिया, हरिदास जी अनंत संत जिणरो वार पार नी पायो। कबीर सा रिया, कबीर सा तो अड़ा संत रिया। मैं कबीर सा री एक अड़ी बात देखी, एक मजहर कोई जगह, जगहर कोई अड़ी जगह है वहां, बठे जी कोई जीव त्यागे, जीव छोड़े वे सब नरक में जावे। अड़ी एक जगह है, इनो नाम मगहर है या कोई, मने नाम, आ बात देश रो प्रधानमंत्री बोल रियो, देश रो प्रधानमंत्री। मगर देश। मगर कोई एड़ो देश तो इनो पर नाम काले मारा फोन में भी लिख्योड़ो है, देखने बताऊं वापिस काल संगत में। वो देश में जठे जो जीव मरता, वे सब नरक में जावता बठे। अड़ी वा जगह ही। जो मरता वे सब नरक में जाता। जण कबीर सा कियो यार, आपां महाराज तो इतनी मोटी ससरूप साहेब री भक्ति करां और आपां भी कहीं नरक में चलिया जावां कहीं, अड़ी जगह में चालो। दुनिया तो सब जगह दाह संस्कार आपरा करता, आपां कहते अपनी जगह के, कि वहां पे जाके मैं अपनी अंतिम, मतलब वहां पे देह छोड़ूंगा और वहां पर मेरे अग्नि में मुझे जलाना। जणे जाई आ रीत खत्म कर दी। उंदी रीतां चलती, उंदी रीतां चलती जठे पूजा कपट यूं मतलब अंधविश्वास कहता एक भाषा में अंधविश्वास, अंधविश्वास चलतो कि भाई मरी जी कोई नरक में जाए तो जिणरो भी दाग पड़ेला इन जगह, इन गांव में, वे सब नरक में जावेला। कबीर सा के बिनी गांव में जाने मैं मारो देह छोड़ूला। बिन कबीर सा वठे ही जायने आपरो देह छोड़ियो और वे तो अमर पद पाया। दुनिया री अंधविश्वास ने मिटाई दियो पूरो। अड़ा कबीर सा अंधविश्वास ने मिटाई दियो के भाई के पत्थर पूज्या हरि मिले तो मैं पहाड़ पूजूं। अगर पत्थर पूजना हूं परमात्मा मिलता रहे तो आपां पहाड़ पूज लां। जोधपुर में घणी भाटा मारे। पर भाई, वे सब घर लियावा ने सब पूरा भाटा ही घर में बण्योड़ा, वी घर ने ही पूजला। पत्थर पूजणो कोई परमात्मा कोई आज मिले ने काले। बस दुनिया एक आस्था अंधविश्वास में खो गई है महाराज के। जणे महाराज कियो भाई, जणे महाराज ने परमात्मा ने आड़ा सुखराम जी महाराज भेजणा पड़िया। भवतारी संत तो खूब आया, खूब आया भवतारी संत। आपां ने तो रामानंद जी हूँ ही गुरु प्रणालिका मालूम पड़ी है। और धरती ने आया ने तो कितना वर्ष रिया है, धरती बण्या ने कितना वर्ष रिया। आ पूरो इनो रामानंद जी आगे भी कई केवली भगवंत आया जो आपां ने आज नॉलेज में नहीं है। वे सब संत आया, वाणे सब संतां मूं साहिब जी महाराज निर्णय करियो आपरे परवाणा में के भाई 20वां भगवंत आप नित नवा छो, आप इतनी दुनिया में संत है। सुखराम जी महाराज ने कियो, पूरी दुनिया में आप 20वां भगवंत नित नवा छो। आप पूरी दुनिया ने तारण ने आप पधारिया के भाई ओ मोख रो गेलो चालेला तो सुखराम जी महाराज रे नाम सूं चालेला जी। ओ मोख रो मोक्ष में भेजणा रो मार्ग तो सुखराम जी महाराज ही लाया जी, महाराज ही लाया। बाकी देखो, अगर आज ज्यूं दरियाव जी महाराज है, दरियाव जी महाराज राम राम करिया माना, और वो ही मार्ग आपां ही अपणा लेवां। महाराज लिखियो भाई कि जिण जिण को तू होसी उनको तू पावसी, जिण जिण ने थे मानोला और जो जो तू चावोला वो थाने मिल जावेला, अगर विण वास्ते कोशिश करोला तो। पद महाराज लिखियो, जतन करूं बो भात, संग कर ले मैं जाऊं, सुखराम इस्या देवाळ है, है कोई लेवणहार। के जतन करूला, कोई जीव आ संसार में ऐसे ऐसे भी जीव खूब है, राम राम करते हैं कितने दिनों तक, और ऐसे महापुरुषों की, सुखराम जी महाराज की निंदा कर देते हैं। शर्म आनी चाहिए ऐसे महापुरुष के। संतो घणी रिया, दादू जी, कबीर सा, दरिया सा, कि सुखराम जी में क्या रखा है? अरे भाई, महात्मा ने जाणेला तो 10वें द्वार के पड़दो फड़क उडावियो, दीसत हा दीदार, सतगुरु बीरमदास जी सांचा सिरजणहार। केवली भगवंत धन्य हो, धन्य हो, लोक रा वासिया ने धन्य हो, धन्य हो, तारण जाज ने धन्य हो, धन्य हो। आ महाराज री अद्भुत सत्ता रो पराक्रम है भाई, कि अगर 10वें द्वार खोलणो है तो सुखराम जी महाराज री भक्ति कर लो भाई। क्यों महाराज री आज सत्ता चल रही है। बड़ा बड़ा संत निर्णय करियो कि आ भाई सुखराम जी मां कटे की भवतारी संतां रे वटे गया, वटे सब जणा राम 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 राम, बस चलतो रेवे। महाराज के आ तो त्रिगुण माया है भाई। पहला जी रटियो, हुओ मकोड़ो कृष्ण बतायो, इंद्र पदवी पाई ली, बे हीज गया। पाछा कृष्ण, अब जो कृष्ण जी रिया, बे कियो हुओ मकोड़ो कृष्ण बतायो। कृष्ण जी परमात्मा ने जाणिया, पर वा भक्ति नी मिली। महाराज कियो ब्रह्मा विष्णु महेश नहंचर नी पायो, ए लोग भी नहंचर नी पायो। भक्ति ने जाणी के परमात्मा सबूं ऊपर रेवे। ओ जरूर जाणियो के भाई, जणे कृष्ण भगवान रो वो कोई एक कहानी है, इमें के रथ रुको के भाई आपां इतो आपणो बल बता रिया हां यार अर्जुन, आपां इतनी मेहनत करने, आपां हर युद्ध जीत रिया हां, आपां ने जितावण वालो कुण है? इनो कोई ऊपर कोई बैठो है यार, ऊपर परमात्मा राम जी कोई बैठा है। भाई इतना कोई जाणियो कि करण वाला परमात्मा है। अब परमात्मा मिलणो कीकर, वो भेद ब्रह्मा विष्णु महेश न पायो, ना अवतारां सोई, ना अवतारां ने मिलियो, ना किणी ब्रह्मा विष्णु महेश ने मिलियो। और नहंचर रो भेद भाई, आ नहंचर री सत्ता है, आ जीवां में प्रगट होवे। भली थे भाटो लायने रख दो, भाटो समान भी कोई जीव रेवे, बी में नहंचर प्रगट होवे। बस वा प्रीत लागनी चाहिए। प्रीत आज कोई भी, आपां कोई भी चीज करां जिमें आपणो मन लाग जावे, आठ पौर 64 घड़ी वा ही हुजे। 4-5 घंटा तक एक ही काम करता रहो, वा चीज बुद्ध चित्त मन सब लाग जावे में। उणी प्रकार आ महाराज री भक्ति है, आ महाराज री सत्ता है भाई। जो आज आपणे देखो चिराग जी भाटी साहब जो भक्ति में रचमच होया है, मैं तो आज तक कदी आने इतो यूं भजन करतो नी देख्यो, पर आज देखो कुदरत महाराज री आ सत्ता है। आ नैनचर रो पट्टो ले लियो, नैनचर रो, नैनचर निज नाम रो। इनो इण भक्ति ने महाराज, ओ प्रेम और नैणसी रे प्रति ओ प्रमाण देखो महाराज, एग्जाम्पल ही साइड में बता रिया है। नैणसी निजनाम री सता रो इतो भारी पराक्रम है भाई। दुनिया रे मनीजे नी। महाराज के बड़ा बड़ा लोगां ने मान ने बैठगा, बड़ा बड़ा गादीपति रेगा, बड़ा बड़ा संत गिबरा पर जाए, महाराज के वां लारे बैठगा, यूं महाराज के पास सता चले कोनी भाई। बड़ी बड़ी धामां है, सबां ने नमस्कार है, सबां ने प्रणाम है, बारंबार दंडवत है। पर सुखराम जी महाराज कियो के भाई भेदी री बात मानजो, जो भेदी जन है, जो भक्ति करे खुद भी और खुद रो मार्ग ढूंढ ले, उण देश में जावणा। अबार किणी कन जावां, भेद तो भेद दे दे और लास्ट में जाओ तो त्रिगुण माया में लगाई दिया तो पछी जावोला। कबीर साहब कियो, 100 वर्ष भक्ति किया, एक दिन पूजे आन, सो अपराधी आत्मा पड़े 84 खान। अगर आप 100 साल भी भक्ति कर लेवो, एक दिन ही जाए ने मंदिर में टंकोरा बजाई दिया, आरती कर दी, तो महाराज के वो आदमी कठे जावणा लायक रियो। महाराज के पतिव्रता खंडित हो गई है, के प्राण चले जाए पर सतस्वरूप साहेब से जो वचन किए वो खाली नहीं जाए बंदा, वो खाली नहीं जाए। तन मन अरप गुराजी लीजे, तन मन अरप गुराजी ने लीजे। आठों पहर आज्ञा मांहि लीजे, आठों पहर आज्ञा मांहि लीजे। पतिव्रत खंड कबहुँ नहीं कीजे, पतिव्रत खंड कबहुँ नहीं कीजे। अरे न गुरुमुख, अरे मन गुरुमुख इमारत जरे रे फूटरिया मन रे, रे तू तो हर भज, तू तो हर भज पार उतर रे, थारो अवसर जसरे रे फूटरिया मन रे। धन्य हो महाराज री सता ने, धन्य हो। देखो, जिण समय बीरई धाम, जिण टेम माजीसा बिराजियोड़ा हा मूंडा माथे, और सुखशरण जी महाराज गया, म्हारा मालिक है भाई सुखशरण जी महाराज पधारिया, आपरे गुरु महाराज री धाम बणावणे वास्ते के आपणा महाराज रिया धाम बणावां। जण माजीसा कियो, म्हां तो नी बणावंदा। महाराज कई मना करने गया, महाराज ने ठा हो, लारे धाम रा धड़ा पकड़ने बैठ जाई और भजन करे कोनी ने, और महाराज ने मालूम ही। पर सुखशरण जी महाराज ने राम द्वारो बणावणो, राम द्वारो, राम द्वारा में अनंत जी उतरे। ने सुखशरण जी महाराज ने माजीसा मना कर दियो के भाई सुखशरण, महाराज रो मना करियोड़ो, मैं म्हारे पति रो दामण थामियोड़ो है, मैं थाने अठे धाम नी बणावण दूं। और सुखशरण जी महाराज कीं नी कियो माजीसा ने के थारे धाम पधारिया पछे पधारूं मैं तो, के तू ओछे म्हारे धाम गया पछे लारे बणाई लूं। जिण समय सुखशरण जी महाराज धाम पधारिया पछे लारे माजीसा कियो, अबे पाणी गरम करो, अबे धाम जाऊं मैं। सुखशरण जी गया पछे जाऊंला, पहला नी जाऊंला। सुखशरण जी महाराज भाव हा भाई, मालिक हा मालिक, बणाई कोनी महाराज धाम माथे। मालिक तो मालिक है। जणे पछे महाराज माजीसा रा शब्द सुण प्रणाम करने के कोई बात नी माजीसा, आपरी मर्जी री बात है, मैं तो म्हारा जेड़ा भाव हा वे आपरे आगे लायने प्रस्तुत किया, आपने बारंबार प्रणाम। महाराज ने, माजीसा ने प्रणाम कर महाराज जी जठे जगह ही प्रणाम करने पाछा टालनपुर पधार गया। जणे टालनपुर में महाराज ढोलिया पर आयने पधार गया, रात रा बीरे टालनपुर पधारे, टाइम काफी रेगो। जणे सतस्वरूप साहेब री के रे सुख सरन जी, मन ढीलो मत करो, अबार कोई चीज ना दे दियो रेवे, और आपां मन ने तो एकदम कहता यार कीं मतलब ही कोनी यार, बे तो कहता कोई मतलब नी रहा अब तो। जणे सतस्वरूप साहेब ने सुख सरन जी महाराज को कहा, अरे सुख सरन जी, आप क्यों डरो हो? क्यों मन ने काचो करो? क्यों भोळा बणाओ भाई? आप अनंत जीवां ने महाराज आपने पराक्रम सूप ने पारस रा गुण घाल ने पधारिया, क्यों भोळा बणाओ भाई? अबे नयो दोरो बांधो, जीवां ने पौष बदी आठम रे दिन टालनपुर रो धोरो बांधियो सुख सरन जी महाराज अनंत जीवां ने तारण वास्ते। वदे को नी जरा वर जो ये टालनपुर सुहावणो जी, वदे को नी जरा वर जो ये टालनपुर सुहावणो तो मुरधर में अमर लोक टालनपुर सुहावणो तो मुरधर में अमर लोक टालनपुर सुहावणो। दिलीप अमरदास महाराज की है रे राज महाराज की तो पेड़ाई पड़वा रे साळ सुख सरन साजन मिया तो पेड़ाई पड़वा सुख सरन सा पगटिया जी, वदे को नी जरा वर जो ये टालनपुर सुहावणो, वदे को नी जरा वर जो ये टालनपुर सुहावणो तो मुरधर में पुर सुहावणो। ली पारस ने ओधो झेलियो, ली पालपणे ओधो झेलियो। संतां ने वाणी जीव देह धूनी जरा जोय टालण स्वाम। द्वारो घणो सुहावणो, लीलम द्वारो घणो सुहावणो। भगवंता रा पाट तीनों भगवंता रा पाट पुंज महाराज। जीव देह धूनी जरा वर जोय वृक्ष रूपी खेत जैड़ो, वृक्ष रूपी खेत जैड़ो, तो फल रस रूपी रंज सतसंगत महाराज की। आ तो पारस रूपी रंज सतसंगत महाराज की। जीव देह धूनी जरा जोय टालण स्वाम। मुरधर में अमर लोक टालण स्वाम। धन्य हो। जिण समय पछे महाराज ढोलिया माथे ओढ़िया हा, कह रे सुख सारण जी, चिंता मत करो। माजी सा मना कर दियो, पर आप मन काचो मती करो। आप जीवां ने तारणे वास्ते नयो दोरो बांधो। अबे यूं तो जीव घणा डूब जावेला। आज अगर टालणपुर रो दोरो नी बांधता तो आपां सब काली धार डूब जाता, काली धार इण भवसागर में डूब जाता। अड़ो महाराज दोरो बांधियो। ठीक है महाराज, आज अनंत जीव तिरिया है। इतना जीवां ने साहिब जी महाराज ने जड़ा महाराज 15 सिख करिया, 15 सिख। 15 सिख में आपणे बस्ती राम जी महाराज और रामदत्त जी महाराज ने न्याल कर दिया, न्याल कर दिया, हीरा परवीन कर दिया। सुख सारण जी महाराज हीरा परवीन कर दिया, हीरा। नैन चढ़ निज नाम। आ इने जैतारण री, इने धरती माथे गाड़ दियो, गाड़ दियो। ज्यूं टालणपुर रो दोरो बांधियो, ज्यूं आपणा रामदत्त जी महाराज रे वटे दोरो बांध, पछे महाराज री और प्लानिंग रेवी आगे री। सुख सारण जी महाराज री और प्लानिंग रेवी के बाबा जी महाराज, आप मन काचो मत करो, आप भोळा मत पड़ो, आप भोळो मत लाओ विचार, अनंत जीव ताराला आपरे वजह सूं। ए ससरूप साहब, सतगुरु बाबा जी महाराज ने महाराज ससरूप राम जी फरमायो, नयो दोरो बांधो, अनंत जीवां ने तारांला भेद। अनंत जीवां रो आपण वास्ते वो अमर खान खोल दिया। आज अनंत जीव बैठा तो कित्ता जीव तिरेला महाराज के। ओ जीवां रो दोरो बांधणो है, दोरो, भक्ति रो दोरो। ए सुहावणा शब्द है सुखशरण जी महाराज रा के दोरो बांध दियो, भक्ति रो, होय जिको देखी लागी, भक्ति रो दोरो लगाई दियो। पूरी दुनिया देख रही है। ज्यों ससरूप साहेब राम जी महाराज कह दियो के अनंत जीव तिरेला। राम धाम उचियारड़ा माथे महाराज रो हुक्म हुओ, ससरूप साहेब परमात्मा रो, के एड़ो मिश्रीलाल जी एड़ो दोरो बांधो, अनंत जीव तिरसी अठे। कोई बात री चिंता मत करजो, मां थाणी देह में बैठर थाने थे जिको संत बणावोला, वाने संतां रे मांयने बैठर अनंत जीवां ने तारांला। कोई बात री चिंता मत करजो। महाराज ने यूं मत मानजो, महाराज धाम पधार गया। महाराज ने मालूम है, म्हारा केवली भगवंत खूब केवली भगवंत बणावेला दुनिया। एड़ो सतां रो पराक्रम है। अब साहिब जी महाराज, ज्यों अब साहिब जी महाराज, अब ज्यों साहिब जी महाराज रो नाम साहिब पाड़ दियो, के तो साहिब है भाई, यानी लोग साहिब साहिब करे, साहिब गाना है। साहिब है तो क्यों गर्भ में आयो है, क्यों दुख पावे है? एक संत कह दियो, ए तो दरिया महाराज जेड़ा रेवेला, तो लोग ओछे दिमाग में कतरो घाले के दरिया महाराज कीकर हो जाए? अरे वाणो पराक्रम बतायो है संतां रो। ज्यों साहिब जी महाराज रो साहिब, साहिब कद गर्भ में आया? आज तक नहीं आया। महाराज कियो, साहिब है तो क्यों गर्भ में आयो है, क्यों दुख पावे है? बे साहिब यूं नहीं, बे पराक्रम हूं साहिब है। बे संत बिन हिसाब हूं, वाणो पराक्रम तेज है भाई। बे बड़ा रेवेला, पूरी दुनिया में डंको बजावेला, पूरी दुनिया वाने जाणेला। जणा साहिब जी महाराज एड़ा केवली भगवंत है रामनाथ जी तापड़िया, जिणरो आज डंको पूरी दुनिया में बाज रियो। एड़ा संत री आज तो महाराज रो प्रचार करियो, एड़ा संत आगे आगे बढ़ाया महाराज रो, इतना खुलासा करिया, वाणो पराक्रम बतायो भाई। आज टालनपुर ने आपां अगर महाराज अमर लोक बतायो, जणे पछे लोग पूछियो, आप टालनपुर ने अमर लोक ज्यूं गिणो, इणो कांई पराक्रम है? ओ म्हाणे मन में अंदेशो आ गयो जी, आप टालनपुर ने अमर लोक ज्यूं जाणो, आप अमर लोक ज्यूं क्यों जाणो भाई? जणे महाराज कियो, भाई अमर लोक तो अंदर से है, आध्यात्मिक अमर लोक, हर एक लोक को छेदन करोगे, वो है असली अमर लोक। तो कोई धाम वगैरह इसको अमर लोक थोड़ी मान के बैठ सकते हैं अपन। महाराज कियो के भाई मरत लोक री सवारी करने जी उण देश में जावे, बिण जगह, बिण धाम ने दिन कहणा जी। और कोई बिना धाम कोई जगह सूं मोक्ष पूगो रेवे तो म्हाने बताईजो जी। इण वास्ते महाराज अमर धाम की है इण चीज ने। और वां संतां ने इतनी बड़ी उपाधि नाम दी तो वाणो पराक्रम बतायो है। और वां साहेब कियो तो साहेब कोई गर्भवास में थोड़ी आवे। आज दरियाव जी महाराज रिया तो आज के संसार में थोड़ी आई। बे आई तो बाद में अनंत जीवां ने तारण वाले निकेवल परमात्मा देश ऑथोराइज हो तो वापिस आए अनंत जीवां ने तारण ने। बाकी वाणो पराक्रम बतायो भाई, वे संतां रो पराक्रम है ओ, केड़ो काम करेला पूरी दुनिया में, पूरी दुनिया देखेला, ओ पराक्रम बतायो महाराज। ज्यूं अलग अलग संत आपरे ज्यूं साहिब जी महाराज, बस्ती राम जी महाराज ने रामदत्त जी महाराज इण संसार में प्रगट करणा, तो महाराज रो दिमाग हो वो सुखशरण जी महाराज रो, के भाई एक आगे और करां भाई, क्यों महाराज ने मालूम हो आगे एड़ा बाबा जी महाराज हेठी खांच ने पातल फटकार ने आगे खड़ा है। एड़ा सतगुरु जी महाराज जो एड़ो धोरो बांधेला, महाराज ससरूप साहेब कियो है खुद महाराज ने, जणे महाराज एड़ो धोरो बांधियो आज अनंत जीवां रे वास्ते। आज बड़ी बड़ी आपां धामां देखां, जठे आज 250 साल, 250 साल होगा है, 250 साल रे बाद में आज 8000, 9000 लोग हो रिया है। 250 साल कितनी बड़ी बात है। और महाराज तो कहे कि बेटा अभी ज करो ये 10-9 हजार, अभी इण कलयुग में करो, बाद में तो लाखों रही, कांई देखिया, कुण देखिया। महाराज के अबे करो भाई, अबे, अबे सब गुरु कार्य करो। वा चीज 250 साल बाद में आज होणी है, वा चीज अबे ही हो जावे, इतो काम हो जावे। आ सब परमात्मा री, परमात्मा करण वाला है, राम जी महाराज करण वाला है। कुदरत, कुदरत काम करेगी, कुदरत काम करी। जिण दिन अनंत जीव, अनंत जीव उतरसी पार इण धाम सूं। इतो भारी पराक्रम महाराज इण भूमिका में डालने पधारिया, पारस रूपी करने पधारिया इण भूमिका में कि आप धाम जाणो पहला आप अठे आयने संगत करने पधारिया। के इण जागा थे बैठने भजन करजो भरपूर, आता जाता रेवजो इण उचियाड़ा की धाम। सगळा जीवां की विनती सुण लीजो बाबा जी महाराज। भगवंता ने धन्य हो, धन्य हो। कोई चीज होवे, आने बेधड़क, कोई भी चीज, कोई भी संतां रे बारे में कड़ो भी ज्ञान, कड़ो भी ध्यान उण देश में लीजो नारो महाराज बताई देला। कोई भी चीज आप सवाल करो, बेधड़क पूछो। महाराज के कोई पूछे जणे बतावां, बिना पूछे तो किने पकड़ पकड़ाओ भैया। यूं महाराज के कहा कि उत्तम पुरुष को धर्म होई, पूछ्या बिना न केवे नाही। कई कई संत रहेगा हाथे, घरवाळा रहता हाथे, पूछे कोनी। जिण टेम वे तो अमर विमान में जावे, के थे ही जाओ, मैं तो अमर विमान जाऊं। के मने तो नी बतायो। उत्तम पुरुष का ओ धर्म होई, पूछ्या बिना न केवे नाही। एड़ा लोग भी लारे रहेगा काफी। जो पूछ्यो नी, वाह भाई, म्हारा दादा राम संत है, म्हां तो बस बैठ गया भाई, यूं काम नी चलेगा भाई। आपणे जिण जगह जाणो है, वो तो मारे पूछणो पड़ी। आप मने कोई भी छोटी छोटी चीज पूछ सको, कोई भी महाराज रिलेटेड, आपणे ज्ञान रिलेटेड, हर संतां रे बारे में महाराज एक एक चीज निर्णय कर दियो है। ज्यादा तो नी कहवां, पर महाराज आपरे अंदर परमात्मा सस्वरूप राम जी खुद अपनी अगर प्रीत होवेला, भाव होवेला, तो नैनचर एक पलक में प्रकट हो जाए। एक पलक लागेला, एक पलक हुई, सेकंड रो चौथो भाग वीं में महाराज के काम कर देला। आदमी कई सोचे, वो संतां ने सब मालूम है। किण आदमी री कितनी दिमाग री सोच है, वो महापुरुष सब जाणे। कुण कितो तक सोच सके, कितो हाई लेवल तक सोच सके। आज आ महापुरुषां ने मालूम पड़े, एड़े संतां ने मालूम पड़े। अब महाराज री कृपा हूँ आत्मसार ग्रंथ पूरो रियो। आज पचमाणा भाई साहब लई महाराज ने के बार बार विनती करूं, सांभळजो गुरुदेव, परम धाम किम जावसी, जके बतावो भेद। महाराज की कृपा, कोई बोलणा चालणा माफ करजो, पर आज इतो मालूम पड़गो, इण राम सभा में महाराज री अदृश्य कृपा हो गई। परमात्मा री आज वास्तव में, मैं तो ऊपर बैठो विचार करतो, मैं क्यो आज कई लेवां ने कई पढ़ां आज, कई कई विचार करांला, पर महाराज कह रे, कई चिंता करे भाई, राम जी आपणो काम अपणा आप करी, परमात्मा सतस्वरूप साहिब आपणो काम अपणा आप करे। आपां आपणे दिमाग लगावांला तो फेल हो जावांला, बठे परमात्मा काम करे जठे दिमाग काम नी करे महाराज के। जो मैं निर्दोष हूँ, गांठ बांध जस होय, तुम हर बोलणहार हो, क्या जाणेगा कोय। राम सभा में समस्त सभी राम स्नेही भाई बहनों को राम राम सा, प्रणाम। आपणे महाराज रो बड़ो आगे उत्सव आ रियो है, सुप्रीम उत्सव, सब बड़ो उत्सव तो सुखराम जी महाराज रो रहे, आपणा गुरु महाराज रो सब बड़ो महा उत्सव बाबा जी महाराज रो आ रियो है। समस्त सभी राम स्नेही भाई बहन पधारजो और महाराज जी सतां रा अरस परस दर्शन करांला। केवली भगवंता ने धन्य हो।